मेरा नाम मोहम्मद आसिफ, मैं बलरामपुर का रहने वाला हूँ और हम ईरान से अभी हम लोग आ रहे हैं और हमारे एम्बेसी ने हमारा बहुत अच्छा ख्याल रखा है और हमको 5 स्टार होटल भी वहाँ पे दिए, बेहतरीन खाने दिए और किसी तरह की हमको परेशानी नहीं हुई। हमको कुछ महसूस ही नहीं हो रहा था कि वहाँ पे कोई जंग का माहौल है और हमको बेहतरीन तरीके से यहाँ से हमारे हिंदुस्तान एम्बेसी ने हमको यहाँ पे पहुँचाया और हम बहुत खुश हैं और हम चाहते हैं कि हमारा हिंदुस्तान ऐसे पूरी दुनिया में अपना झंडा लहराता रहे। हिंदुस्तान जिंदाबाद। वहाँ पे क्योंकि हम कुंभ सिटी में थे, वहाँ पे वैसे हमलात वगैरह नहीं हो रहे थे जिस तरह से तेहरान में हो रहे थे, तो वहाँ पे बिल्कुल सेफ था, लेकिन तेहरान वगैरह में थोड़ा हालात सख्त थे हमारे लिए। इंडियन एम्बेसी जो है, हम कुंभ में थे तो वहाँ से हम लोग के लिए बस का अरेंजमेंट किया, फिर उसके बाद मशहद लेके गए, वहाँ पे हम लोग होटल दिया, फिर वहाँ से हम लोग को मशहद से बाया दिल्ली तक हमारी फ्लाइट थी। वहाँ पे सिर्फ 1 या 2 दिन हमें रुकना पड़ा, उसके बाद इंडियन एम्बेसी ने हमारे लिए फ्लाइट अरेंजमेंट कर दी, तो हम वहाँ से अभी तो फिलहाल बेटर, क्योंकि सीज फायर भी हो गया तो हालात बहुत अच्छे हैं। क्योंकि हम लोग मशहद में रुके तो वहाँ पे भी हालात बहुत अच्छे थे, तेहरान में सिर्फ वहाँ पे थोड़ा हालात सख्त थे। वहाँ पे कश्मीर का कैसा महसूस कर रहे हैं? सबसे पहले बहुत अच्छा महसूस कर रहे हैं, खुदा का शुक्र है कि हम वापस लौट आए और अच्छे से हमारे साथ जो बिहेव हुआ वो भी बहुत अच्छे से, जो एम्बेसी इंडिया की तरफ से वहाँ पर मौजूद थी उनका भी हम बहुत बहुत शुक्रगुजार कर रहे हैं। हम शुक्रगुजार हैं लोगों के और किस हुकूमत के जिसने हमें यहाँ पर वापस लाया। और बहरहाल वहाँ पर भी माहौल अच्छा खासा था, कोई बड़ी मुश्किल नहीं थी, लेकिन एक जंग का माहौल था और ऐसा लगता था कि आगे कुछ ज़्यादा होगा, कोई बड़ी जंग होने वाली थी। लेकिन अगर बढ़ जाता, इस वक्त कुछ सीज फायर का ऐलान कर दिया, लेकिन अगर आगे बढ़ जाता तो उस माहौल में ज़रा मुश्किल होता है वापस घर लौटना। तो इस वक्त हम बहुत बहुत शुक्रगुजार हैं इस हुकूमत के कि हमें वापस निकाल कर जो वो इंडिया में लाया है, तो आपके बहुत बहुत शुक्रिया। कितने समय से आप रह रहे थे? और हम जो वो स्टडी के लिए गए थे यहाँ से तकरीबन 7 महीने पहले हम वहाँ गए थे। वहाँ पे इतनी जंग थी, यानी मुझे वहाँ पे रहने का मन ही नहीं चाहा था, अपने वतन आने का मन चाहा था, लेकिन अब आ गई तो बहुत खुशी है मुझे अपने वतन आने के लिए। We are very thankful from Indian government that they saved from these missiles and this, these attacks. Thank you very much. What kind of situation now in Iran? It's much better and it's talking about ceasefire. ठीक है, अभी तो नॉर्मल हो गया है, अभी तो नॉर्मल हो गया है। कितने दिनों से आप वहाँ पर थे? मैं तो आता जाता रहता हूँ। अभी मैं रमजान के बाद तकरीबन नियर अबाउट 3 months के मैं गया हुआ था, तो बच्चे भी मेरे वही हैं, हम भी वही। सरकार का कितना सपोर्ट रहा? बहुत, इंडियन एम्बेसी का बहुत सपोर्ट रहा। मैं आपको बार बार कह रहा हूँ, मैंने दूसरों से भी कहा है, इंडियन एम्बेसी ने वाकईन एक बहुत पॉजिटिव रोल पहले दिन से और बहुत ही मेहनत वाला काम, खासतौर से जिसमें एम्बेसडर हमारे और वहाँ का ग्राउंड स्टाफ जो एम्बेसी का जमीन पर उतर के उसने काम किया है, बच्चों को जमा करवाना, बसों में बैठलवाना, सबने बड़ी मेहनतें की हैं, वाकई बड़ी मेहनतें की हैं। मैं शुक्रिया अदा करता हूं तमाम इंडियन एम्बेसी के तमाम एम्प्लॉयज़ का और तमाम लोगों का जिन्होंने इसमें बच्चों को यहाँ तक लाने में मदद की है। माकिल अली है और मैं ईरान में स्टडी कर रहा हूँ, तो अभी तो वहाँ पे मीडियम हालात है और उसके बाद जो है इंडियन एम्बेसी ने हमारी जो है बहुत हेल्प की है और हम उनके शुक्रगुजार हैं कि उन्होंने हमें यहाँ तक पहुँचाया और हर चीज़ की फैसिलिटीज़ वगैरह दी और किसी चीज़ की कोई कमी नहीं हुई हमें, और हम तो कंडीशन अब बेहतर है। 2-4 रोज पहले बहुत खतरनाक कंडीशन थी, कब क्या हो जाए हमें कुछ नहीं पता था, मगर इंडियन एम्बेसी ने हमारे लिए अच्छे होटल की व्यवस्था की, हमें रहने के लिए जबरदस्त होटल दिए और खाने का बहुत ख्याल रखा। इंडियन खाना मिला हमको खाने के लिए। वहाँ से आने में आपको कोई तकलीफ नहीं, वहाँ से आने में हमें कोई तकलीफ नहीं हुई सर। आपने वहाँ पे कोई मिसाइल देखा? सर हमने बहुत मिसाइल देखी वहाँ पर, हर वक्त रात में वहाँ पर मिसाइल होती रहती थी, ड्रोन होते रहते थे। माशाल्लाह बहुत अच्छा आप लोगों ने इंतजाम के साथ हम लोगों को बुलाया, होटल का भी बहुत अच्छा इंतजाम था और एम्बेसी के लोग वहाँ पर मौजूद थे हमें लेने के लिए, यानी कुंभ शहर में, और हमें कोई मुश्किल नहीं हुई और आपका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूं। थैंक यू सो मच। बहिश्त ज़हरा। आप कहाँ की रहने वाली हैं? हम उत्तराखंड। क्या कहेंगी? सबसे पहले आप भारत आई हैं, ऑपरेशन सिंधु के तहत भारत सरकार आपको लेकर आई। बस थैंक्स अलॉट। हम बोलते हैं क्या नाम है आपका? मेरा नाम जिशान हैदर मुकर्रमी है और कहाँ के रहने वाले हैं? हम उत्तराखंड के रहने वाले हैं। क्या कहेंगे? ऑपरेशन सिंधु के तहत आप लोगों की वापसी हुई है, बच्चे भी छोटे आपके साथ। फर्स्ट ऑफ ऑल वी विल थैंक्स टू माय गवर्नमेंट और स्पेशली हमारे प्राइम मिनिस्टर साहब का। दोनों सरकारों ने हमारे साथ कोऑपरेट किया है, ईरान और हिंदुस्तान की दोनों सरकारों ने बहुत ही अच्छा बर्ताव हमारे साथ और
بہت اچھے سے ہم لوگوں کو وہاں سے نکالا, کوئی مشکل کسی طرح کی نہیں. میں کشمیر کا کشمیر پہنچ کیسا محسوس کر رہے ہیں سب سے پہلے؟ بہت اچھا محسوس کر رہے ہیں, خدا کا شکر ہے کہ ہم واپس لوٹ آئے اور اچھے سے. ہمارے ساتھ جو بہیو ہوا وہ بھی بہت اچھے سے, جو ایمبیسی انڈیا کی طرف سے وہاں پر موجود تھی ان کا بھی ہم بہت بہت شکر گزار کر رہے ہیں. ہم شکر گزار ہیں ان لوگوں کے اور حکومت کے جس نے ہمیں یہاں پر واپس لایا. اور بہرحال وہاں پر بھی ماحول اچھا خاصا تھا, کوئی بڑی مشکل نہیں تھی, لیکن ایک جنگ کا ماحول تھا اور ایسا لگتا تھا کہ آگے کچھ زیادہ ہوگا, کوئی بڑی جنگ ہونے والی تھی. لیکن اگر بڑھ جاتا, اس وقت کچھ سیز فائر کا اعلان کر دیا, لیکن اگر آگے بڑھ جاتا تو اس ماحول میں ذرا مشکل ہوتا ہے واپس گھر لوٹنا. تو اس وقت ہم بہت بہت شکر گزار ہیں اس حکومت کے کہ ہمیں واپس نکال کر جو ہے وہ انڈیا میں لایا ہے. تو آپ کے بہت بہت شکر. کتنے سمے سے آپ رہ رہے تھے اور ہم جو ہے وہ اسٹڈی کے لیے گئے تھے یہاں سے تقریباً 7 مہینے پہلے ہم وہاں گئے تھے. وہاں پہ اتنی جنگ تھی, یعنی مجھے وہاں پہ رہنے کا من ہی نہیں چاہیے تھا, اپنے وطن آنے کا من چاہیے تھا, لیکن اب آ گئی تو بہت خوشی ہے مجھے اپنے وطن آنے کے لیے. We are very thankful from Indian government that they saved from these missiles and this, but these attacks. Thank you very much. what kind of situation now in Iran? It's much better and it's talking about ceasefire. ٹھیک ہے, ابھی تو نارمل ہو گیا ہے, ابھی تو نارمل ہو گیا ہے. کتنے دنوں سے آپ وہاں پر تھے؟ میں تو آتا جاتا رہتا ہوں. ابھی میں رمضان کے بعد تقریباً اباؤٹ 3 months کے میں گیا ہوا تھا, تو بچے بھی میرے وہی ہیں, ہم بھی وہی. سرکار کا کتنا سپورٹ رہا؟ بہت انڈین ایمبیسی کا بہت سپورٹ رہا. میں آپ کو بار بار کہہ رہا ہوں, میں نے دوسروں سے بھی کہا ہے, انڈین ایمبیسی نے واقعاً ایک بہت پازیٹیو رول پہلے دن سے, اور بہت ہی محنت والا کام, خاص طور سے جس میں امبیسڈر ہمارے اور وہاں کا گراؤنڈ اسٹاف جو ایمبیسی کا زمین پر اتر کے اس نے کام کیا ہے, بچوں کو جمع کروانا, بسوں میں بیٹھلوانا, سب نے بڑی محنتیں کی ہیں, واقعاً بڑی محنتیں کی ہیں. میں شکریہ ادا کرتا ہوں تمام انڈین ایمبیسی کے تمام امپلائیز کا اور تمام لوگوں کا جنہوں نے اس میں بچوں کو یہاں تک لانے میں مدد کی. عاقل علی ہے اور میں ایران میں اسٹڈی کر رہا ہوں. تو ابھی تو وہاں پہ میڈیم حالات ہے, اور اس کے بعد جو ہے انڈین ایمبیسی نے ہماری جو ہے بہت ہیلپ کی ہے, اور ہم ان کے شکر گزار ہیں کہ انہوں نے ہمیں یہاں تک پہنچایا اور ہر چیز کی فیسلٹیز وغیرہ دی, اور کسی چیز کی کوئی کمی نہیں ہوئی ہمیں, اور ہم کنڈیشن اب بہتر ہے. 2-4 روز پہلے بہت خطرناک کنڈیشن تھی, کب کیا ہو جائے ہمیں کچھ نہیں پتا تھا, مگر انڈین ایمبیسی نے ہمارے لیے اچھے ہوٹل کی ویوستھا کی, ہمیں رہنے کے لیے زبردست ہوٹل دیے, اور کھانے کا بہت خیال رکھا. انڈین کھانا ملا ہم کو کھانے کے لیے. وہاں سے آنے میں آپ کو کوئی تکلیف نہیں؟ وہاں سے آنے میں ہمیں کوئی تکلیف نہیں ہوئی سر. آپ نے وہاں پہ کوئی میزائل دیکھا؟ سر ہم نے بہت میزائل دیکھی وہاں پر, ہر وقت رات میں وہاں پر میزائل ہوتی رہتی تھی, ڈرون ہوتے رہتے تھے. ماشاءاللہ بہت اچھا آپ لوگوں نے انتظام کے ساتھ ہم لوگوں کو بلایا, ہوٹل کا بھی بہت اچھا انتظام تھا, اور ایمبیسی کے لوگ وہاں پر موجود تھے ہمیں لینے کے لیے, یعنی قم شہر میں, اور ہمیں کوئی مشکل نہیں ہوئی, اور آپ کا بہت بہت شکریہ ادا کرتا ہوں. تھینک یو سو مچ. بہشت زہرا. آپ کہاں کی رہنے والی ہیں؟ ہم اتراکھنڈ. کیا کہیں گی سب سے پہلے آپ بھارت آئی ہیں, آپریشن سندھو کے تحت بھارت سرکار آپ کو لے کر آئی؟ بس تھینکس الاٹ. تھینکس الاٹ. ہم بہت تعلیم کے تحت. کیا نام ہے آپ کا؟ میرا نام ذیشان حیدر مکرمی ہے, اور کہاں کے رہنے والے ہیں؟ ہم اتراکھنڈ کے رہنے والے ہیں. کیا کہیں گے آپریشن سندھو کے تحت آپ لوگوں کی واپسی ہوئی ہے, بچے بھی چھوٹے آپ کے ساتھ؟ فرسٹ آف آل وی ول تھینکس ٹو مائی گورنمنٹ, اور اسپیشلی ہمارے پرائم منسٹر صاحب کا. دونوں سرکاروں نے ہمارے ساتھ کوآپریٹ کیا ہے, ایران اور ہندوستان کی دونوں سرکاروں نے بہت ہی اچھا برتاؤ ہمارے ساتھ, اور بہت اچھے سے ہم لوگوں کو وہاں سے نکالا, کوئی مشکل کسی طرح کی نہیں.